किस्टा धरियो किस्टा ना चांग धर तुझा ये मा एटा बंधरे केते माछ थियो देखे ना नाही दौट बांधी मोबाइल तौ छाड़े कैमरा गाम केते माछ अछि दौट आने बांधिया हां भला दिया आईफोन 15 प्रो केते ए बुप्पा केते ना जानछु फोन रे देखि छु केबे ना खाली ना दा जानछु देखि छु वाटरप्रूफ आ गया गोरिल्ला ग्लास नहीं पांडा ग्लास गोरिल्ला ग्लास मामा मामा रख आउ पांडा ग्लास ओप्पो आंटी रख धान सब पाचेला नहीं ना और के दिन लागे एटा काटियो हां काटा हबो पूरा गहले फूल किटे फूल दे नाडा कसडा जाने सागर कलम साग फूल लगे हां कलम साग फूल बड़े माइकी परे है चा नहीं कृष्णा एपड़े ना देखे याडा ना अन्न टिके कोड़ी खाई देनु कंचा कोड़ी जय जगन्नाथ संग माने हाँ केमी समस्त अच्छा आशा कर समस्ते भल थे आम समस्ते भल अच्छु तो आज आम पदरू केते दिन पर आसुरी आस बुली देखीद आमर कौन कौन चाष कम आरंभ है कृष्णा कंकड़ा धरे लगी पड़लुणु गला आसी धरू एबे धरले रहियो कि रे एबे धरले रहबनी कृष्णा पापा को धर देबे काय रोड़ा कंकड़ा देख एडा दोची पूरा हां से भी गाते एडा अछि दिता गोटा दुनी हां आसेरा उडे ए केतरा नबु कंकड़ा आगली भाई गली जा ताकु तो बैदा तो मली जिया खा पालंग शाग सब मरीगला हे एडु एति सब मरीगला केते बढ़िया हेइथला हां हे जे पालंग शाग एडा कसड़ा शाग कलरा आमर गच्छ हो गलानी कृष्णा देखी आ कौन देखी मूला नहीं कलरा मूला एडा एथरे मूला शाग खाइले हबा आ नहीं रे नहीं एडा मूला मूला शाग ए भितरा नहीं थला ओरा खसड़ा हां कोडा बायगण तू चिन्ह पारछु गच्छा गच्छ चिन्ह पारछु कोडा बायगण कोडा भेंडी एडा बायगण एरा छोट बायगण चा बड़ बायगण देखिया एरा सब छोट बायगण एबे जाना हेथिला ब्लैक कलर बायगण एरा सब भुवनेश्वर रु आइची गच्छ हां जे ब्लैक कलर बायगण जा ब्लैक कलर बायगण मांगिले सेता बायगण पळाइची ये जो ऑनलाइन मध्य हां हां भेंडी बायगण बड़ गच्छरा फुला लानी एरा नहीं कसी लानी कसी कोड हेचा रेडी रेडी लानी हे हेची गोटे कसीडे सेडा भी हेची अच्छी हे जा गोटे पोको मेडिसिन दे ना हां हेटी बायगण कसी लानी हाथ लग देले बड़ हनी हां आसलानी सब रेडी कसी भाई आसलानी एरा कसी बड़ दे हां सेडा छोट सब लागिछ हाँ चल जा कोली देखा एटा सब नुआ कोली गछ ना 2 वर्ष होला नहीं 2 वर्ष होला आर वर्ष आरंभ होइथिला ए वर्ष द्वितीय वर्ष एटा रहू एटा टिके फल अछि जे सब जार अछि अछि जरा अमृत भंडा बोले दूची अमृत भंडाले कोलडा दसछि नंडा करी अमृत केता फल आइछि से बटा होय पूरे 2 नंडा करी आ कोन करे मरि अंदे आकड़ तो खाइ दोछि एटा सब कोली गछ एटा रेड एप्पल ला नहीं काश्मीर सुंदरी काश्मीर सुंदरी लसो काश्मीर सुंदरी आ सेपड़ा सेडा एप्पल दा गोटे मझे रहि दैछि एथर जो नुआ गछ लगा हेले एडा फास्ट वर्ष गछ पूरा फास्ट वर्ष ना एडा एडा ए वर्ष हां एबे जो नुआ गिरे फळाइ चेडा
ଆଉ କୋଟା କୋଟା ହେଇନି ଗୋଟେ କାଁ ବଡ଼ ହେଲା ଆଉ ଗୋଟେ ମରିଗଲା ଯୋଉ ପୁରା ସେ ତଳେ ଥିଲା। କଲରା ବୁଢ଼ୁ ରଞ୍ଜ ଦେଇଦ ହଁ ରଞ୍ଜନ ଦେଲେ ହରିଣ ଚକୁడు। ଓହୋ କେତେ ମନ୍ଦା ଲଗେଇଛ କି ଏଇଟାରେ 60 ଷାଠିଏ 57 57 ପୁରା ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲଗା ହେଇଛି। ଏବେ ଯେତିକି ମଞ୍ଜା ଅଛି 100 ମନ୍ଦା ହବ ପରା 100 ମନ୍ଦା କଲରା ଆମର ଲାଗିବ ଏବେ ଏଇଠୁ ପୁରା ଏତିକି ଲଗା ହେଇଯାଇଛି। ସେ 3 ଧାଡ଼ି ନା 4 ଧାଡ଼ି 3 ଧାଡ଼ି ଏ ମଝିଟା ଶାଗ ବୁଣୁଛ କି ଏବେ? ହଁ ଏପଟା ଆଉ କଲରା ଲାଗିବ ପୁରା ହେଲେ 100 ମନ୍ଦା ହେଲେ ପାଖାପାଖି ପଳେଇ ପରା ଲାଗୁଛ ଆଉ ଶେଷ ପଟେ ହେଇଯାଉ ଟିକେ ରହିଲା କ'ଣ ଲଗେଇଦେବ ସେ ଟମାଟୋ ଫମାଟୋ ଲାଗିଛି ନାଇଁ ଲାଗିବ କଲରା ସବୁ ମନ୍ଦା ହଣା ହେଇଛି ଏଇଟାରେ ଏରା ସବୁ ପୋଟଳ ଲାଗିଥିଲା ତାକୁ ସଫା କରାହେଇଛି କେତେ ଘାସ ଏଇଟା ଥରେ କଲରା ଲଗେଇକିରି ତିଆରି ହବ ଜାଲ ହେଇଛି ସବୁ ଯାକୁ ହଁ ହବନି ତ ଏଇଟା ତ ଏତିକା ଖାଇଥିଲା ନା ଦେ ସେ ଆଣେ ଓରା ସବୁ ନିଆଁ ଲଗା ହବ ପୋଡ଼ା ହବ ଅଳିଅ ଏବେ ଖାଲି ଏତିକି ସଫା କେବୁଠୁ କରାହଉଛି ପୁରା ଅଳିଅ ହେଇଥିଲା ଆ ଧୀରେ ଧୀରେ ଏପଟେ ସବୁ ଧାନ ଆମର ହେଇଛି ଏତିକି ଏ ବିଲରେ ଏତିକି ଧାନ ହେଇଯାଇଛି ଅଧା ପ୍ରାୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗୋଟେ ଭରଣ୍ଡ ହେଇଛି ଆଉ ବାକି ତ ସେପଟଟା କୋଳି ହେଇଛି ଆଉ ଦେଖିବା କୋଳି କ'ଣ ହେଇଛି ସେପଟର ଏପଟଟା ଟିକେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଅଛି ସେପଟ ଆଡ଼େ ଏ ବର୍ଷ କମ୍ ହେଇଛି। ପାପା ଦେ ହେଡି ହେଡି ଲାଗିଲା ତା ଚାଲିଲା ଆହୁରି ତୁ ଧୂଆଁ ହ ଆହୁରି କେତେ ଧୂଆଁ ବାହାରିଲା ଦେଖେ କୃଷ୍ଣା ପୁରା ବଢିଆ କାମ କରୁଛି କୃଷ୍ଣାଙ୍କୁ ଆଉ ପାଠ ପଢ଼ନ ହଁ ଝାଡ଼ି ଝାଡ଼ି ପକା ବାଲି ମାଟି ଦେଖିଛ ବେଙ୍ଗ ପକନ ହଉ ତମେ ଏଠି ପଢୁଥ ମୁଁ ସିଆଡ଼େ କୋଳି ଗଛ ଦେଖି ଆଉଛି ହେଲା ଚାଲ ଆମେ ଯିବା କୋଳି ଗଛ ଏବେ ଦେଖିବା ଆମର କେମିତି କ'ଣ ହେଇଛି। କୃଷ୍ଣା ତା ପାପା ଅଳିଅ ପୋଡ଼ିଆ ଲାଗି ଯାଇଛନ୍ତି ପୋଡ଼ା ହେବ ସେତିକି ମାନେ ପୋଡ଼ି ସାରିଲା ପରେ କଲରା ପୁଣି ଲଗା ହେବ ଆମର ଏଠି ଏତିକି କଲରା ଏବେ 60 ମନ୍ଦା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲଗା ହେଇଯାଇଛି ବାକି ଆହୁରି 40 ମନ୍ଦା ଲଗା ମାନେ 100 ମନ୍ଦା ହେବ ପାଖାପାଖି ହେଇଯିବ କଲରା ଚାଲ ଏବେ ଯିବା ଦେଖିବା ମୁନିଗା ଏଠି ଲଗା ହେଇଛି ମାଙ୍କଡ଼ ସବୁ ଆସିଲେ ଖାଇଦେଉଛି ସବୁ ପୁରା ନାଣ୍ଡି କରିଦେଉଛି ପୁରା ଭାଙ୍ଗି ଦେଉଛି ଏ ଗୋଟେ ବଡ଼ ମୁନିଗାଡ଼ ହେଇଥିଲା ସେଆଡ଼େ ବି ହେଇଥିଲା ଧାରଟା ମୁନିଗା ଲଗା ହେଇଛି ପୁରା ଧାରଟା ଏଠି ଗୋଟେ ମାଙ୍କଡ଼ କିନ୍ତୁ ଆସିବ ଯେଉଁଦିନ ସେଦିନ ପୁରା ଭାଙ୍ଗି ଦେଉଛି କିଛି ରଖୁନି ମୁନିଗା ଆଉ ଭଣ୍ଡା ଗଛ ବି ଆଣା ହେଇଥିଲା ଆଉ ଗୋଟେ ଦେଖନ୍ତୁ ଆମ୍ବ ଗଛ ଲଗାଇଛି ଯେଉଁଟା ଆଣା ହେଇଥିଲା ଆମର ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ସେଇଟା ଲଗା ହେଇଛି ହର୍ଟିକଲଚରରୁ ଯେଉଁ ଆଣା ହେଇଥିଲା ମୁଁ ଦେଖେଇଥିଲି ସେଇଠୁ ଲଗା ହେଇଛି ଆଉ ଜାମା ଗଛ ବି ଗ୍ରୋଥ ଭଲ ଅଛି ଆଉ ଯାହା ଫଳିଥିଲା ତାହା ବି ଚରିଗଲାଣି ସବୁ ଆଉ ଏବେ କିଛି ନାହିଁ ଜାମ ସବୁ ଶେଷ ଚାଲ କୋଳି ଗଛ ଦେଖିବା ଆମର କୋଳି ତ ଲାଗିଛି ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି କେତେ ମାନେ 3 ବର୍ଷ ହେଇଗଲା ଏଇଟାକୁ ଲାଗିଛି ଏ ବର୍ଷ କିନ୍ତୁ କୋଳି ଟିକେ କମ୍ ଅଛି କାହିଁକିନା ଏବେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗରମ ଥିଲା ଥଣ୍ଡା ନହେଲେ କୋଳି ଜମା ରହୁନି ତ ଗରମ ଲାଗୁଛି ଗରମ ସିଜନ୍ ହେଇଗଲେ ସେ ଜମାରୁ କୋଳି ରହୁନି ସବୁ ଝଡ଼ି ଯାଉଛି ତ ଦେଖିବା ଏବେ ତ ଥଣ୍ଡା ପଡ଼ିଲାଣି ଟିକେ ଟିକେ ଅଳ୍ପ ଆଉ ରହିବ ଯଦି ରହିବ କି କ'ଣ ହେବ ଜଣାପଡ଼େ ଆଉ ଗତ 2 ବର୍ଷ ଯେମିତି ଭଲରେ ଆସିଥିଲା ସେମିତି ଆସିନି ଟିକେ କମ୍ ଆସିଛି ଏ ବର୍ଷ ହଉ ଦେଖିବା କ'ଣ ହେଉଛି ଦେଖିବା ଚାଲ ଦେଖାଇ ଦେଉଛି ମୁଁ ବ୍ୟାକ୍ କ୍ୟାମେରା କରିକି ତ ଦେଖନ୍ତୁ କୋଳି ଏତିକି ବଡ଼ ବଡ଼ ହେଇଛି ଏତେବେଳେ ଆହୁରି ବଡ଼ ହେଇଯିବା କଥା ମାନେ ଏ ମାସ ହେଲା ଆସିକି ଡିସେମ୍ବରରେ ତୋଳା ହେଇଛି ଆଉ ଏ ବର୍ଷ କିନ୍ତୁ କୋଳି ଥଣ୍ଡା ପାଗ ଭଲ ନାହିଁ ସେଥିପାଇଁ ଏ ବର୍ଷ ହେଇନି ଭଲ ଆସେ ହେଇନି ଆହୁରି କ'ଣ ହେବ ଟିକେ ଲେଟ୍ ହେବ ବୋଧେ ଲାଗୁଛି ଏତିକି ହେଇଛି ଆଉ ଆମର ତ ଏଇ ପୁରା 2 ଭାଣ ମାନେ କରାହେଇଛି ଏଇଠୁ ଏତିକି ଆଉ ଦେଖ
एपटे कोड़ी कर एपटे धान हो किसी जो आम कलरा मंदा लगन से पानी देवाक अच्छे आ खत दिहब चल देदेबा यू पानी पूरा नाल भरी कराहब यू नहीं सागरे आ कलर दिहब से पानी सब ये दिहब यहाँ बंधा जाइए तो ये पानी सब भर्ती हो था आम चल सियाड़े भंडा तोड़ी आसिया आसिले दबा पानी ए सब मांकड़ तो पूरा खाई कि चलियो आ जो साइड गोटे गछ थी से भितर जो से भितर कोड़ी भितर गोटे गछ थी कि तोलियो कि हाँ से गेंजी दो ना जापर हाँ से बड़टा दे दियो खाली बड़टा तोल दियो गोटे तल गले जी आण हाँ पूरा तो हाँ आ कहीं अच्छी बड़ अच्छे दीटा ही था हाँ हाँ दीटा ही था तो चल ये पानी रखा ही गला ये कंकड़ा अच्छी किसटा धरिया गला सी पानी ये भर्ती करके आम देदेबा कलर शाग सब घर जियारे अरे एटा गुड़ गुड़िया खाओ मु क्यों कर कंकड़ा गाତରେ पानी पसियल हैं कंकड़ा गाତରେ पानी पसियल काई जो से कंकड़ा देखुन ना हां कंकड़ा गाତରେ पानी पसि जाय छै कहां लाई से कंकड़ा तो भीतर आ गछ ना हां ले कहां लाई नौ पर ता हां कंकड़ा धरे नहीं से मरि छ देखे ता मां कांदियनी ते जिया के माड़ा आहो ता मां दे मता पिलाडा कांदियनी मोरी अतु को आनी एड छाड़ तापिला एड थियो मरि जे पा कंकड़ा रहउनी जे बेसी समय रहयनी मज्जियो ता छाड़ दियो ता मते से पाप नहीं ये बाबा पाप लागियो थाउ कंकड़ा धरना सेटा से थाउ फल थाउ ता पानी रे से पानी रहया जंतुडा पानी रहय ना ता घर नेले से रहयगी तते नेगिर कुहर छाड़ देले तू बंची क पानी नहीं जाते छाड़ देले तू बंची बारू चिंता को पानी जीवड़ा ताको नहीं घर रखले से मर जीवो ताको घर नहीं पानी मार दी नाइ नहीं से बेसी समय पानी रही पारेनी से पानी रहबे आज पे भंडा आ हरी आ पळे चलो चलो पळे चलो संध्या हलानी पड़ियो देखी रे चलू घर को चल पूरा संध्या हो गलानी